सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ईरान के कमांडर प्रेस कॉन्फ्रेंस करके खुलासा कैलन कि युद्ध के स्थिति में ईरान हजारों मिसाइल दागे के बनैलक हल योजना। पहला चरण में अमेरिका के 500 सैनिक पर करल जाए हल हमला। एक हफ्ता तक युद्ध के हल तैयारी। साथे साथे अमेरिकी सिस्टम पर साइबर हमला लेल ईरान हल तैयार। पटना के मीठापुर ओवरब्रिज से पकड़ल गेल दाऊद और छोटा राजन गिरोह के खुखार गुर्गा एजाज यूसुफ लक्कड़वाला। एजाज पर 37 आपराधिक मुकदमा दर्ज है। एकरा से पहले लक्कड़वाला के बेटी सोनिया लक्कड़वाला 28 दिसंबर के मुंबई एयरपोर्ट से गिरफ्तार कैल गेल हल। जेएनयू के वीसी एम जगदीश कुमार के हटावे के मांग पर जेएनयू के छात्र अड़ल हल। एकरा लेल कल जेएनयू के छात्र राष्ट्रपति भवन जा रहलन हल, जिनकरा पुलिस बीचे में शास्त्री भवन भी रोकल। जेएनयू के एगो छात्रा एडिशनल एसपी के दांत काट लेलक। आज हो जेएनयू के छात्र सभे करतन आंदोलन। शरद पवार आउ यशवंत सिन्हा गांधी शांति यात्रा के मुंबई से कैलन रवाना। ई यात्रा 30 जनवरी के दिल्ली पहुंचल। सेना प्रमुख मनोज कुमार नारवणे सियाचिन पहुंच के सैनिक सभे के बढ़ौलन मनोबल। निर्भया कांड के दोषी मुकेश और विनय दायर कैलन सुप्रीम कोर्ट में क्यूरेटिव पिटीशन। यही बीच मेरठ के जल्लाद पवन कहलन कि निर्भया कांड के दोषी सभे के चौराहा पर मिले फांसी के सजाए। यूपी के रामपुर में ढोलहा पीट के आजम खान और उनकर बेटा के कोर्ट में हाजिर होवे के सुनावल जा रहा हल आदेश। आज रात लगत नया साल 2020 के पहला चंद्र ग्रहण। नर्मदा में अंतर्राष्ट्रीय पतंग महोत्सव आयोजित करल गेल है। अमेरिका समेत 15 देश के राजनयिक जम्मू कश्मीर पहुंचलन है। दिल्ली विधानसभा चुनाव में एगो अनुमान मुताबिक 170 करोड़ खर्च होवे के उम्मीद है। ऑस्ट्रेलिया के जंगल में 5 महीना से लगल आग में 31,000 करोड़ के नुकसान होल है। 80,000 हेक्टेयर में लगल जंगल जर के खाक हो गलक है। 24 आदमी के मौत होलक है। सैकड़ों जानवर और पक्षी मारल गलन है। एगो और दुखद खबर, पानी के कमी देखई ऑस्ट्रेलिया सरकार 10,000 जंगली ऊंट के मारे के आदेश जारी कैलक है। नेपाल में चीन के 122 अवैध नागरिक के गिरफ्तार कैल गेल है। इंग्लैंड के राजशाही परिवार से प्रिंस हैरी और मेगन होयलन अलगे। दक्षिण पेरू में बाढ़ से भारी तबाही मचल है। राजगीर में 108 कुंडलीय गायत्री महायज्ञ लेल निकालल गेल कलश यात्रा। गया जी के साहित्यकार पत्रकार सुनील सौरभ होयलन साहित्य कुसुमाकर सम्मान से सम्मानित। अखिल भारतीय दांगी क्षत्रिय संघ जहानाबाद मनौलक यदुनंदन महतो के 117वीं जयंती समारोह। ट्रंप के शांति संदेश से शेयर में आयल उछाल। सेंसेक्स 635 अंक चढ़ के 41,452 पर और निफ्टी 141 91 अंक चढ़ के 12,216 पर बंद हुए। और अब कुछ खेल के समाचार। तीसरका T20 match आज भारत और श्रीलंका के बीच पुणे में खेलल जाए। खेलो इंडिया युवा खेल के शुरुआत आज गुवाहाटी में होए, जेकरा में 6,500 से बेसी युवा खिलाड़ी के भाग लेवे के संभावना है। पीवी सिंधु और चाइना मलेशिया मास्टर्स के क्वार्टर फाइनल में। और जहां तक मौसम के सवाल है, आज हो मौसम गड़बड़ है, ठंड बढ़ल है, पानी होवे के भी उम्मीद है। और चलित चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।